हेलो दोस्ती मन, welcome to my new roast video। बोले तो सादरी वाला नागपुरी बाल संवरा कर मोर आदत कहिया जाई पता नहीं। सेले सोचा थो ने मोय चुंदी बंधाए देबो, इतना बड़का बड़का केस हो गेलक। मोके तोरा ना देखा, वीडियो देखा। आज कर नागपुरी रोस्ट में सब कर से बड़का बोक चौदा कर वीडियो देखा और तोहरे देखबा देखा मुँह तोहरे के देखा। ये सब क्या देखना पड़ रहा है? एखन तो रुका, ई बोकचोदा आदमी नहीं छोड़ा ही के तोहरे का डाउट करे के नखे कि छोड़ी के छोड़ा ही के, ई छोड़ा ही के, लेकिन ई बोकचोदा लेखन काम करत है, छोड़ी लिखेन बोले तो हिजड़ा लिखेन। कैमरामैन काने गेले बे, जल्दी फोकस कर। क्या बात है सर? तो हाँ रे दोस्ती मन, जेके जेके छोड़ी देखे कर नसीब नहीं मिला थे नहीं, छोड़ा मन कहे देख के खुश रहा, कहे कि आजकल तो छोड़ा मने छोड़ा के रूप में छोड़ी रहे ना, जैसन की बोकचोदा के देखा। अबे यूट्यूब वाला रुक तानिक देरी मोर बात के सुन ले समझ ले। ई छोड़ा मन ही का छोट छोट झूला पींद है, मतलब झूला नहीं पैंट पींद है। हाँ तो लड़ा कॉपीराइट स्ट्राइक ना दे चोदा बे, ठीक नहीं, इकर में मोर कोनो गलती नहीं है। पहले जो मैं कहलो तानी कुन गलती कही दिलो, छोड़ा एक जना है और छोड़ी माने दो जना है, लेकिन छोड़ा छोड़ी के छोड़ा के के छोड़ी के समझ में नहीं आवता। तानी कुन छोड़ा कर ई वाला ठो कमी है, समझा था तो तू समझा? मैं कह नहीं सको ना, तोरा समझ जावा ठीक है। माई बाप की बात करे नहीं तो माने ना, गाना कर बोला है कि माई बाप कर बात के नहीं सुने ना, सही बात है कि माई बाप कर बात के हो नहीं सुने ना, मैं भी नहीं सुनो ना, बात तो सही है। माई बाप की बात करे नहीं। लेकिन हाँ तोहरे तो बेसिए नहीं सुनाला, तोहरे छोट छोट जो पींद है नहीं और वीडियो बनाए चला था, मौके जहाँ तक लगेला तोहर माए बाप कहबे करत रहा भाई कि बेटा ऐसा झूला ना पिंदबे, ऐसा पैंट ना पिंदबे, बेटी ऐसा ना करबे, ऐसा वीडियो ना बनाबे, लेकिन तोहरे का अल्लाह तोहरे लवड़ा नहीं सुधरबा कहियो। ई बोका चौदा कहियो नहीं सुधरी रे लावड़ा। देख ई नहीं छोड़ा ही के और छोड़ी लेखन वीडियो बनाए चलेला, से ले मुई का रोस्ट वीडियो बनात हो। हे भगवान, इके छोड़ा जन्म देवे से अच्छा तो छोड़िए जन्म दे रहते। Oh, no! ई तो सुधरे को वाला आहे नहीं, बेकार कर हमार लेखन आदमी मने देख के सोचे ना ई बकचोदा हिजड़ा तो ना ले। माई बाप की बात करे नहीं तो माने ना। हाँ हाँ यह लेखन काम कर, यह लेखन दान संस्कार, यह लेखन छोड़ी बने कर कोशिश कर, भगवान समय दुआ करत हो, हे भगवान अगले जन्म में ही छोड़ा के छोड़ी बनावे। हे भगवान तेरी लीला अपरंपार है। मौके नहीं है मुँह तो छोड़ाए जन्म लेगमु, छोड़ी जन्म मौके बेस नहीं लागेल। हाय गाइस, देखिए ये लोग आए, हम लोग डैम घूमने। देखिए हाँ हाँ मैं देखा तो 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 देखो नहीं। देखिए फोन आवत है नहीं है आ। जे भी ई वीडियो के देखा था कोनो सुनला कि नहीं सुनला पता नहीं, लेकिन मैं तो सुन लो आवाज निकल रहे। आज के वीडियो में आगे बढ़ब और देखा छापरा छापरी मना डांस, तो फिर देखा ई बोका चौदा मना हरकत देखे कर बादे ने भगवान भी सोचत रही एक बेर कि बेकारे ही मन के मैं छोड़ा पैदा कर लो, काश छोड़िए पैदा कर रह तो। बात तो सही है। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। वो समय भी का समय रहे, छोड़ा मन सोचत रहे जानी मन कर फैशन आगे निकल जाते। जानी मन कर फैशन आए फैशन, क्या बात है सर? आगे निकल जाते। हे भगवान, मोय पहले सोचत रहो नी कि जानी मनक फैशन आगे निकल जाते, बोले तो छोड़ी मनक, लेकिन एखन तो मोय देखो ना छोड़ा मनक फैशन आगे निकल जाते। छोड़ी मने तो सोचा था कि हमें छोड़ी हिकी की ना ली, काहे कि छोड़ा मन दिन तो छोड़ी बने ना और वीडियो बनाए चले ना, जैसे कि तोहरे देखबे करा था। ए लवारे राती हो गेला के एखन मोके घर जाए के पड़ी और ई वीडियो का कंप्लीट करे के पड़ी, तो फिर देखते रहा तो ई वीडियो के। अरे लौड़ा मैं व्लॉग लेखन वीडियो बनाओ ना, ओ सॉरी सॉरी, सॉरी सॉरी। अबे, इतना भी हरामी ना लो मोय, तनिक वैसे आदमी ही को, लेकिन अब मुंह से निकल जाएला। मोय कहा करबो भैया, कहा करबो बताओ? मुंह से गालिये निकलेला, बेस बेस शब्द भी एक एक बार निकलेला। चाहत में तेरी खातिर सनम। ऐसन वीडियो देखे कर बाद में मोर मुंह से बेस बेस शब्द निकलेला। ऐसन होए के चाहिए प्यार, सच्चा प्यार ई के कहल जाएला यार। ई वीडियो के शुरू से लास्ट तक देखला तो बहुत बेस बात कुछो तो समझला, कुछो तो सीखला, मोके जहां तक लगेला। और मैं आदमी मन को कोनो कोनो सिखाए के कोशिश करो ना, वो तो अलग बात है कि मैं भाड़ो ना बीच बीच में, लेकिन तोहरे कुछो सीखा, जाना, समझा। खुद को मिटा दूंगा। मेरे दोस्त, सच्चा प्यार करो तो ऐसा दुख हो या सुख हो, हमेशा साथ देना और हमेशा साथ रहना। कदमों में तोरे लागे। अच्छा हे दोस्त, तू अगर मोर वीडियो देखा थिस नी तो सब्सक्राइब कर दे यार। जबरदस्ती तो नहीं कहबो, होले भी बहुत कम सब्सक्राइबर रहे, तो सब्सक्राइब करबे तो बढ़ जाई। तो देरी गाले करा थिस, छुई दे उ करिया ले कौन दिशा थे जो और है ही के सब्सक्राइब वाला बटन, तो फिर छू और सब्सक्राइब कर। तो चल, आज कर ले इतने खत्म। बेस बेस वीडियो बनाए के मोय परेशान हो गेलो। सेहले ऐसन ऐसन वीडियो बनाओ ना जेके बेस नहीं लागेला। उ मन का करबा तोहरे खुद जाना, मोके बताए कर जरूरत नहीं। तो चला, खत्म, बाय।